हमिन सब जानि रहला कि अभी खेती बाड़ी के दिन है, पानी पड़ि रहल है तो आदमी सब व्यस्त हथिन अपन घर में इधर उधर। और आज के जे कविता, गीत और कहानी है वो हम लेले अयले हन और एक घंटा तोहिन सबके बीच में हम रहबन। और आज के इस कार्यक्रम के जे हमरा मौका मिलल है उस कार्यक्रम के बेहतर बनावे के हम भरकस कोशिश करबन। तो हिया क्लास हमर तरफ से सबके जोहार हन और खास करके इस कार्यक्रम में जे हमरा प्लेटफॉर्म दिले थुन उनकर आभार प्रकट करोयन संदीप बाबू और उनकर टीम के। तो हम इन सब जान रहा कि अभी खेती बाड़ी के दिन है, बरखा करो है तबे किसान है से अपन खेत की तरफ बढ़ो है। जैसे बारिश के पहला बूंद धरती पर गिरो है, सिर्फ जीव जंतु ही ना है मनुष्य भी खुश होवो है। जब मनुष्य खुश होवो है तब ओकर जे भाषा संस्कृति है, लोकगीत है, जे ओकर लोकगीत जे संस्कृति में जिंदा रहो है, यह लोकगीत के एक हम लेके अले हियन। जब बारिश होवो है तब हियाँ के लोग जे गावो हथिन और वह गीत तोहिन के बीच में हम रखेल चाह रहियन। चला 10 आदमी जुड़ गया और इस गीत के हम सुनावेल खोज रहियन। हाय रे सुगिया भीजल डांडे, हाय रे सुगिया भीजल डांडे, आऊँ सुगी अरे आऊँ सुगी अचारा बचाऊँ रे सुगिया भीजल डांडे। ओए ओए नाय सुगी my तोरा नाय सुगी बाप तोरा सुगिया भींगल डांडे, अरे आऊ सुगी अचारा बचाऊ रे सुगिया भींजल डांडे। रांधली दाल भात ए भाई रांधली दाल भात केरा के तरकारी रे सुगिया भींजल डांडे, अरे आऊ सुगी अचारा बचाऊ रे सुगिया भींजल डांडे। बसली सुरपतिया से पलंग के सजाई रे सुगिया भींजल डांडे, अरे आऊ सुगी अचारा बचाऊ रे सुगिया भींगल डांडे। ओए ओए होए। तो जैसन ई गीत हन कि बारिश हो गेल है और हमर लोक और संस्कृति कितना मानवीय पहलू है कि ई गीत में जे अनाथ है जेकर कोई ना है ओकरो भी हमर समाज, हमर गीत, हमर जे संस्कृति है, झारखंड के जे परंपरा है वो अपनावे के एक परंपरा रहल है। से खातिर आज समाज जे है हमिन के झारखंडी समाज ओकर में ये जे अपनापन है, जे सहेजे के जे प्रवृत्ति है वो हमिन देखो ही है। अब आवा हम तोहिन के बीच झारखंड के वरिष्ठ कथाकार कालेश्वर जी जिनखर किताब हन मैं जीती हूँ, उनखर एक कहानी हन कल्लू मियाँ के गाय, जेकर हम खोरठा अनुवाद कर ले हन और तोहिन के बीच में एक गीत के कहानी के प्रस्तुत करबन। कल्लू मियाँ के गाय अनुवाद खोरठा अनुवाद डॉक्टर कृष्णा गोप कर ले हन और अब तोहिन के बीच में प्रस्तुत कर रहलियन। पशु सबके छोट मोट व्यापारी हलथिन कल्लू मियाँ, ओकरे में सुलेमान मियाँ जे कुर्ता पजामा और मुड़िया में एकदम किटी किटी केस, जकरा नहुआ से भी अगर पकड़े खोजबा ने तो ना पकड़े तो ऐसा, और एकदम लाठी नियर पतला सोटा नियर दूबर पातर आदमी हथुन, आँखिया जे कांचा के गोली जैसन किटी किटी। आबदीन के बीच में एगो अजीबे आदमी हथुन सुलेमान मियाँ, और उनखर साइकिल के तो गजबे बात हन, उनखर साइकिल से कोई उनखरा जुदा ना कर पारबा। उनखर साइकिल तो ऐसा लागतन जे जर्जर ढांचा जे कबाड़ी के माल लागन ऐसा। साइकिलिया बिल्कुल कबाड़ी के गोदाम जैसन लागतन, मकिन साइकिलिया से सुलेमान के कभी बेजोड़ी ना देखबा, उनखरा साइकिल के साथ देखबा। और उनखर गोड़ में आज तक कोई हवाई चप्पल या जूता कोई ना देख लिया। और साइकिल के तो बातें होन कि साइकिल ऐसा है कि हवाई जहाज लागोन और उनखरा कोई एक दूसरे से अलग ना करवा। चला आगे बताओ यन सुलेमान मियाँ के बारे में, जे मतलब आँख होकर किटी किटी और लिपलिपायत गते गते महीन महीन ऐसन बोलतथुन जैसन तोहर हिया के बात जे हन वो मनाए लतथुन। ऐसन प्रकृति के भी अजीब लीला है कि सुलेमान मियाँ जैसन आदमी के ये प्रकृति में निर्माण भेल हन। उनखर गोड़ में कहियो चप्पल पिंधेल ना देखबा और आज तक कोई ना देखे पारले हन। वह सुलेमान के सबसे बड़ा विशेषता हन। वह तेरी सिद्धू जे सुलेमान मियाँ के दोस्त लागथिन और सुलेमान मियाँ के गांव में अगर आदमी देखो थिन सुलेमान के और सिद्धू गोप के तो बड़ी आदमी सब देख के हाँसो थिन और मुस्कुरावो थिन, राम रहीम के जोड़ी लागन। और वो सब सोचो हत ऐसने मेहरारू सब भी होतला तो कते बढ़िया लागतलोन। ई भी एक अल्लाह के अपरम्पार लीला भेतले, लेकिन आदमी सब ठाका मार के कहो हथिन। और दोनों के करम फूटल मर्दन के मेहरारू जे जार जार झर के रोवत हता या गुदगुदात या मन में ऐसन बात आवो है, अल्लाह जाने। लगभग चले सिद्धू गोप जे झाल झपर कुर्ता और पजामा उनखर विशेषता लागन, मोट झोट पजामा पहन के वो साधारण से प्लास्टिक के चप्पल गोड़वा में लेले पहनले रहतथुन, मकिल गांव में खलिए पैरे वो सब घूमो हथिन। ये दोनों दोस्त के एगो अजीबे कहानी हन। घर में सिद्धू गोप के एक दूगो गाय हन, वो गाय रख ले हथिन, एक गैया एक पौआ दूध दो या दू पौआ दो, वो उनखरा कोई मतलब ना हन, मकिन गाय घर में बांध ले हथुन। इनखर मेहरारू जे चमेली देवी लागथिन वो कहथिन ई करम पिटा के कुछो ना सूझो है, अगर उधार के कोई हाथियों दे देते ने तो अपन घरवा के दुरुआ में बांध देता। ऐसन एकदमे रकम रकम के गाली चमेली देवी जे सिद्धू गोप के मेहरारू लागथिन वो देवेत रहोथिन। तो सिद्धू गोप बोला तो चुप रह, गाय आयल है तो हमर किस्मत से, गौ मैया जे है हमर घर के उदार करते। सिद्धू चुपचाप गाय के पीठ और गाय पाघुर मारे थन। तब चमेली भबैक उठो है, तो का समझ रख ले हैं, उधार भर देबे, एक पैसा हमर गाय से ना छोड़े पारबे तो हम देख लेबो, तो जहाँ से ही उधार भरबे तो जान, तो और तोर गौ माता तोरा उदार कर दो। जिंदगी के आनंद है हिये, सुख दुख सब हिये हन। सिद्धू कोई कधियो ओकरा उदास कोई ना देख ले गाँव के आदमी, तंगी केतनो छायल रहो लेकिन सिद्धू जो हन हमेशा ओकर जे कष्ट हन वो ओकर वह तेरे डोरा डाल ले हन, फिर भी एकर में ओकरा उनकर कहियो परवाह ना हन। गाँव में बड़ छोट किसान भी हथिन, छोट मोट भी किसान हथिन, सब सिद्धू सोचो हथिन कि उ सब छोट किसान जे हमर से छोट किसान हथिन उ कैसे जी रहा, हमहूँ जी रहा हूँ। अफसोस ई बात के है कि एक गांव में सुलेमान और एक गांव में सिद्धू, और दोनों के ऐसने कर्म फूटल कि दोनों के बीबी भी ऐसने हथुन, खूब गरियते रहोत, लेकिन दोनों की जिंदगी भी चल रहलन। फिर जोड़ी देखा सलामत चल रहा, भले खटर पिटर चल रहा, गते गते धीरे धीरे चल रहा। एक दिन बिहाने बिहान सुलेमान मियाँ अपन साइकिल से हिलते डुलते सिद्धू के गांव पहुँचला। आ संजोग से सिद्धू है से खोरियक डहर में भेटाई गला। अब साइकिल के गांधले झोला में एगो डिब्बा बांधले हला। साइकिल के उतरते सुलेमान कहला, सिद्धू अरे भाई तोरा डाड़ी देहाती गाय के बारे में कहले हलियो, एक गाय बचल हो, गाभिन हो और 15 दिन में बच्चा दतो। सिद्धू जवाब दिले, कहले का कहियो भैया, अरे अभी हमार पास तो फूटल कोड़ी भी न खो, जहर खाल भी पैसा ना हो। सुलेमान आश्वासन दिले, अरे तो आज गैया देख ले, फिर जे होते देखल जीते। इतने ही सिद्धू के कहे सुने खले। फिर सुलेमान साइकिल के पैडल मारला और अपन चल गला। मकील। अब सिद्धू के मन में गुदगुदी भर गल। अब वो चमेली देवी के डर भी है और वो सोचो है कि अगर हम जैबक तो गैयों के साथ हमरो भी चलता फिर कर देतक चमेली देवी। सिद्धू के गांव जे है वो अब गांव ना रहले, जब सिद्धू खोर के डहर में चलो है यह सोचते सोचते तो देखो है अपन गांव के जे चमचमाती हीरक कंपनी के द्वारा बनावल रोड, और उस रोड में झारखंड में ऐसा रोड ना है, और गांव के जे चौराहा है ओकर में दुकान है, गुमटी है, पेट्रोल पंप सब बनल है। बिहाने और साँझ झूमर हुआ चौक पर चाय नाश्ता के खूब रेला लागू है। डिप्टी वालन सभे पार्टी के नेता वालन के आना जाना और कोयला से लदल बोरा साइकिले ठेलत आदमी जवान सब अपन भले धंधा 2 नंबर के हो लेकिन जे पेट के हो वो 1 नंबर के हो। यह चौक में भीड़ भाड़ के मामला हो। अब सिद्धू के पहुँचते सतिया जे नेता लागथिन वो उनखर से भेंट भले। सिद्धू भल मानुस सोचला कि सतिया से गाय के बारे में बचकबे और कहला, ए काकू अरे तो गाय कहले रहा देखा ने गाय खोज दिले हियन और काकियो घरे बीमार रहथुन तो ई गैया ले लेबे तो ठीके रहतन, 1 किलो 1.5 किलो दूध देतन। और सबसे बड़का बात हो कि एकर में 4 बज के देतो, कोई झंझट न हो, कुटी दर्रा खरी खीवे कोई दरकार ना हो। चौकवा में लोग देखे लागला कि आज ये जे सिद्धू गोप है वो बड़का नेता जे सत्या नेता है उकर से का बात हो रहा, सब देखे रहथिन। और सत्या ई इलाका के इतना बड़ा नेता लागथिन कि कोइयो भी काम कितनो महीना से काम फसल हन वो चुटकी में वो कर दोथिन, उनकर इतना धाक चलो हन। और सेंट्रल में भी धाक हन, बढ़िया नेता हथिन, धुरफुंदिया नेता हथिन, जे कोई काम कोई नेता ना करवे पार होथिन वो सत्या जे हथिन वो चुटकी में कर दोथिन। काहे आप प्रबंधन के हो या थाना कोर्ट कचहरी कोइयो मामला हो, ब्लॉक में कोइयो मामला हो वो चुटकी में कर दोथिन। सत्या जे हथिन सब गाय के बारे में सिद्धू से सुनला समझला और सिद्धू के कहले, ए सिद्धू ले 100 रुपया और 5 रुपया भी ले, चाय पानी पी लेबे, और जितना जे गाय के मामला हो जे जस्तो तो उन्हें सब बुझते आई हो, है ना। अब इतना बात सुनल सिद्धू के तो एकदम अकड़नी हो गलक, भैया सतिया नाम के नेता से भेंट भेल और वो कहले, अब ओकर बात कैसे टाले। यह वास्ते सिद्धू फुल पावर में आ गल रहन। उ सुलेमान से काल बिहाने देखे के आब कहले रहे, मकिन अब सिद्धू कलवा खाली गाय देखे के मन बनाए लेला। गाँवे में एक प्राइवेट स्कूल है और सुलेमान मियाँ के गांव के ही एक गोविंद मास्टर जे टीचर हथिन वो हमरे वहे गांव में पढ़वे आवो हथिन। अब सिद्धू हथिन से सोचला कि जाके तुरंते भेंट करबन और उनखरे साथे चलबे। यह सिद्धू हलक से सब जब मास्टर स्कूल से निकलल जा रहा तब सिद्धू हुआ पहुँचला और गोविंद मास्टर जे है उनखरा कहला, ए गोविंद भाई आज तोहरे गांव जीबो। तो गोविंद जे महतो हथिन वो बोलथिन, का बात है सिद्धू, का गाय उ लेवे के मामला होन का या सुलेमान मियाँ पार्टी उटी देले होन का। सिद्धू ठाठा कर हंसला और कहला, ऐसन सिद्धू के बात ना है, सिद्धू एक ना 2-4 काम लेके ही सब घर से निकलो है। दोपहर के धूप भी तीखा हो गल रहे और ऊपर से होसिर गांव के स्पंज आयरन फैक्ट्री के करिया करिया धुआं जे लबादा गोल मार के एकदम गाछ वृक्ष घास फूस सब के करिया कर दिले रहे और पूरा इलाका करिया दिखाए रहा। यह रास्ते में सिद्धू 1-2 जवान के साइकिले में कोयला ढेलते जाए देखे और पूर्वे पश्चिम जे लंबाई में गांव के दूर नक्शा जैसन देखा है। तब सिद्धू गोविंद महतो के घर पहुँचला और पानी पीला, 4 गो बिस्कुट भी खैला। ओकर बाद सिद्धू मजाके मजाक कहले, का गोविंद भाई अरे मास्टरनी ना हथुन। तो गोविंद कहला, सिद्धू आज कल के जमाना ना जानो, हाँ मेहरारू सब एक चौक में बैठ के खूब गपे मार रहा हथुन। सिद्धू कल हामी भरते हुए कहला, अरे हमरे गांव में भी मेहरारू सब के यह हाल हन, बेधड़क होटल में सिंघाड़ा जिलेबी और का ना जाने ले के लिए जायल खो जात है और मूड़ झापे के भी कोई होश ना हन, सब। बदलि रहल है और ई जुग जमाना ई गांव के सब शहर अब चटी जैसन हो गेल है। दुनू खोरिमे जाय लागला। मंसूर मियाँ भेंट भेलक। का हो सिद्धू भाई, कहीं सुलेमान मियाँ के घर तो नहीं जा रही? हाँ वह बात है, सिद्धू जवाब दिला। कलू मियाँ के हियाँ ही गैया हन, चला गैया देख ला। और गैया जे हो झकझक करिया हन और नाटक कद के हन। अब सिद्धू भाई आगे बढ़ला गेला, देखला कलू मियाँ के बरामदा में गैया बांधल है और अपन मन में सोचला, अनुमान लगेला कि गैया एक महीना में बच्चा देता है। यह सब गोविंद मास्टर, मंसूर मियाँ और कलू मियाँ सब मिल के ओकर घर के बरामदा में बैठला और दाम दुकानी के बारे में बात करे लागला। तो कलू मियाँ सिद्धू भाई के कहले, का दाम सोच के आयल ही? तो सिद्धू भाई कहले, तोहें बताओ भाई, तोहे का दाम रखले हैं? तो कलू मियाँ कहले, हम 5000 रुपया रखले यो दाम। सिद्धू कहले, ई गाय के दाम तो 2500 रुपया होवे के चाहिए। मंसूर मियाँ बिदक गए, और तोरा गाय ना लेना हो, जो सिद्धू घर जो, हम इनके बहुत काम है, हम इन जाए रहियो। यह कहला सिद्धू और मंसूर मियाँ जाए लागला। तो अब सोचे लागल सिद्धू भाई कि हम सत्या नेता से 100 रुपया लेके आली, अगर हम गाय लेके नहीं जीबक तो हम झूठा बन जीबक। सही खातिर थोड़ा सा ताव में बोल, ये गाय के हम 3600 रुपया देवल तैयार हियो। फिर कलू मियाँ कहलक, ना तोर बात ना हमार बात, अब चला जे मंसूर मियाँ का तथुन वह भेतो। तो मंसूर मियाँ तय करला कि 4000 रुपया में गैया जीतन। तब सिद्धू भाई कहला, चल दूब घास तोड़। तो ओकरे में मंसूर मियाँ फेटा बांधला और चल गला दूब घास तोड़े ले। ओकरे में सिद्धू भाई भी बैठ के हुए फेटा बांध के बैठ गला। अब सिद्धू के हाथवा में दूब घास रखते मंसूर मियाँ कहले, ले तोरा हीरा दे रही हो और ई लक्ष्मी जे हो वो तोर घर भर देतो। 100 रुपया के साथ हथवा में बयाना के रूप में पकड़ाए दिलक सिद्धू और गोविंद मास्टर के साथ आगे बढ़ गया। काल गैया के पहुँचा देबो जो सिद्धू घर जो, और हम काल 2500 रुपया तोहर से लबो, काहे कि हम जमीन ले लिए और जमीन के हमरा पैसा देवे के। ई बात भई गलक। अब पूरा अकड़ल सिद्धू भाई अपन गांव पहुँचला और कलू मियाँ के बात सुनल बादे सिद्धू अकड़ के भी कहले, हमरा सब मंजूर हो। कलू कहले, भाई सुन, अब हम मुर्गा भी एक ठो लबो। शाम को सुलेमान मियाँ के घर में भी अब घमासान भई गलक, काहे कि दोनों बहुत अच्छा दोस्ती हलन। और अब कलू मियाँ के यहाँ से गाय खरीद लला, जबकि सुलेमान मियाँ से गाय खरीदना हलन। अब सुलेमान मियाँ के बीबी जे जाहिरा हथिन उछल कूद करके गरियावे लागलत। उ सीधवा झालंग झापंग करके अतक और चल सुलेमान, चल सुलेमान, पानी पियाओ, चाय पियाओ, खियाओ, ई कर ऊ कर, फुर के ई सब ले जाते। कभी लठिया ले जीतो, कभी रिकवा ले जीतो, ओकर यह काम है। और ई सुलेमान एकरो यह काम है। यह तरी पूरा घमासान भई गलक दोनों में। और ई सुलेमान मियाँ के घर में ना, ई सिद्धू के घर में भी हो गलक। अब दोनों के दोस्ती ऐसा हलक और दोनों के जिंदगी के कोई और छोड़ के कोई ठिकाना भी ना हल। इतना मज़ेदार रस भरल किस्मते वालन के मिलो हन। अब सतिया जब गांव के बाद सतिया अला तो गाय लेवे के मुकर गला और सिद्धू के गोहाल से गाय खोलल के बाद कलू मियाँ लेके जाए लगला। ओकरे में आँख के व्यवस्था देख के सिद्धू मुरझाए गला और कहले, सिद्धू तोर बयाना के रुपया ले वापिस, बयाना के वापिस पैसा वापिस ना होवे। सिद्धू कहले। जवाब में कलू मियाँ कहले, तो दूब घास तोरल वापिस भी ना होवे है। सिद्धू भाई जा, अब का कहियन, हम अपन खातिर तो अपन खातिर गैया ना मंगेले हला, हम तो धोखा खाई गेली। सिद्धू मंसूर मियाँ के हाथे मुर्गा थमाए दिला और दुइयों गाय लेके जाए लागला। कलू मियाँ के उदास मन और झलखत आँख के लोर सिद्धू ई सोच सोच के 3 दिन तक अन बन सब बाहर दिलक और खाट पकड़ लेलक। चहक चहक के गरियावे वाली चमेली देवी के पछतावा के सिवाय कुछ न हलक। वो खटिया के नीचे बैठ के और लोट टपकते रहलक। हलकते हुए सीधू कहलन, बोलल बात के मर्यादा आदमी के बल है। अब सब बल हमर खत्म हो गेलो चमेली। आर हमेशा के लिए आंखें मूंद लेलक। चमेली के दहाड़ मार के कांदे लागलक। गांव के लोग आए जाए आवे लागलक। लोग के आँख में ई डर के समाय गेलक। गांव के शरीफ सीधा साधा लोग के खत्म हो रहा है। आज काल लिखल पढ़ल जवान और नेता ऐसन लोग के बेवकूफ समझ रहा है। भाईचारा के टिकाए रहे वाला अनपढ़ लोग जे श्रम के जुहा में जोताए रहले और मर जी रहले। धन्यवाद। ये कहानी समाप्त होलन। तो अभी सुने थला झारखंड के वरिष्ठ कथाकार कालेश्वर जी के जे रचना हन मैं जीती हूँ, उन वो एक कहानी कल्लू मियाँ के गाय जकरा अनुवाद कर ले हलियन हम हैं। हम इनके झारखंड में एक बृहद परंपरा रहल है जेकरा गीत संगीत कविता कहानी उपन्यास ई सारा चीज खोरठा में देखो हिये, जानो हिये, पढ़ो हिये। और ई एकता हम इनके खोरठा में है जेकरा हम इनके आगे बढ़ावे के है, लिपिबद्ध करे के है। एकर में सबसे बड़ा काम होन हम इनके चाहिए कि आम जनमानस के बीच जे गीत है जे समाज बदले के बात करो है, जेकर में मानुषता के बात है, करुणा के बढ़ावे के बात है, जेकर में मनुष्य के सहेजे के बात है, उ सब के जेकर में हम इनके वैज्ञानिक पहलू है और हम इनके गीत संगीत कहानी और ओकर में विकसित करे के जरूरत है। एकरे पे एक वैज्ञानिक समझ वाली जे कविता होन हम तोहिन के बीच में रखे थी। ई कविता होन ईश्वर छपित हो, डॉक्टर लालदीप गोप के रचित ई कविता होन जे अभी माई माटी पेज में प्रकाशित भेल रहन। अब तोहिन के बीच में हम रखे थी। ईश्वर छपित हो ई हमें ना कहो, हमर से पहले बड़ी झन कहले हथुन ईश्वर ना हो, हम इनके कमजोरी और डर के नाम ईश्वर हो। विज्ञान एकर उलट हो, हम इनके हौसला जिज्ञासा कर नाम हो। हम इनके शरीर 30 खरब कोशिका से मिल के बनल है। न्यूक्लिकम, कार्बोहाइड्रेट, लिपिड, प्रोटीन ही तो लागो। प्रोटीन जे 421 तरह के एमिनो एसिड से बनल है जे आपन में लपेटले हो करोड़ों अरबों न्यूरॉन हो। Oxygen, hydrogen, nitrogen, carbon, calcium, phosphorus जैसन दर्जनों भर तत्व जे हमीन के देह के निर्माण कर ले हन। ठीक जैसे जीव और पादप हमीने तरी अपन विकास के यात्रा में हो जेकरा देखो हो वैज्ञानिक। अब शासन वैज्ञानिक के देखत हो। कोरोना वायरस प्रोटीन ही तो लागो जे ओढ़ले हो वसा लिपिड के चदेर, जे निगलत हो मानुष के हमिन के दम ऑक्सीजन से घुटत हो। हम जानो ही है कि ईश्वर हमिन के बनेले ही बनल ही, जेकर शरण में हमिन आत्मसमर्पण कर मनुष्यता के घोर संकट में हो। जबकि जे प्रोटीन हमिन जेकर से हमिन बनल ही है ओकर से ही हमिन एकर खिलाफ लड़ सको ही है। धन्यवाद। आगे एक जो झारखंड में जल, जंगल और जमीन का जो सवाल है, जंगल कट रहे हैं और जंगल की जो व्यवस्था है, जंगल का जो दर्द है, उससे संबंधित एक हमारी स्वरचित कविता है जिसको मैंने 2017 में ये वाला रचना कर ले लियन और वो तोहर बीच आप सब के बीच हम रख लियन। बोनेक दर्द, बोनेक दर्द ऐसन दर्द जे मनुष्य बुझे ना जाने ना, हमरा काट के हमर सीना के फाड़ के हमर गतर के लुगा चीर के तो बनेले चौड़ा सड़क, हमर अतरी से तो निकाले कोयला हीरा सोना और अबरक। हम हली तोर घर आंगन के धरोहर और जिंदगी के आधार, हमरे नामे मिलो तोर पहचान। आबे तो हमर जिंदगी के मजाक बनौले, झूठे तो करम और सरहुल मनौले। तोय बनवे मन महोत्सव तोय मन में वन महोत्सव हम ठूठी भाड़ी बेली बोने पहाड़े, हमरे विनाशे है संसार के विनाश। कब तो जागबे मानुष, हमरे दर्द के कब बुझबे, एहे आइस में हम खड़ा ही देख के तोर विश्वास। धन्यवाद। आगे खोरठा के जे विधा हन बढ़ावे के है, सभी विधा पर काम करे के दरकार है। और से हम पुनः तोहिन के बीच एक बेहतरीन खोरठा झूमर लाइन रहलियन। ई चूँकि बेटी पढ़ाओ और बेटी बचाओ पर बड़ी बात भेल है, ओकरे पर एक गीत है। किरनी छाटकी गेल, किरनी छाटकी गेल, बेटी आजान मिलेल, बेटी मांगे जीरा हुली दे सगे सा थरिया जे देबो बेटी लोटवा जे देबो, कहाँ पैबो जीरा हुली दे सगे साज, थरिया जे फूटी जैतौ लोटवा जे फूटी जैतौ, पियावा बाग टूटतौ आधा राति गे साजन, थरिया बदली देबो लोटवा बदली देबो, पियावा बदलबो आधा राति गे साजन। आगे देखिए, थरिया झलकी गेल लोटवा झलकी गेल, पियावा झलक रेली गाड़ा गे साजन, पियावा झलक रेली गाड़ा गे साजन। धन्यवाद। आगे एक खोरठा झूमर। अखरा में जोड़ा मांदर बाजो गए मोरो आखी नींदो नाही, अरे अखरा में जोड़ा मांदर बाजो गए मोरो आखी नींदो नाही, से जिहिया के सुतल पिया चल गेलै हमरो ना ले, सासु ननदा देखे गेलै ले गेलै, अरे छोटा का दे ही ता गोई चल भोजी झूमर देखे, अरे जहाँ पीवा नचानी नाचावे गोई हुए देवरा ले गेलै, अरे ढोल मांदर देल एड़ा चारी गोई are अबे झूमर देखे, अरे सुसह की मूसा की धनिया कांदे गोई are अबे झूमर देखे। ई दुनो जे गीत हन ओकर में एक जे बेटी के जीरा हुली जेकर में वर्णन हो, एक बहुत सुंदर जंगल के फूल होन, वैसन जे लड़की के पिता है वो अपन पत्नी से बात करो है कि सब चीज़ दे देबो लेकिन जीरा हुली देश कहाँ वैसन सुंदर देश पैबो, और यह चर्चा हुआ। एकर में भी एक जे महिला के एक पीड़ा है कि अखरा में पूरा गदन झूमर लागल है और सब ओकर घर चल गए हथिन झूमर खेले, और बेचारी नया नवेली हथिन ये अपन घर के दिरेची से देखो हथिन कि अखरा में एकदम रीज रंग उनकर जे सेजिया में सुते वाला जे पिया हथिन उ वहाँ ढोल मांदर पूरा दे के और नाच रहल हथिन, और ई बेचारी के मन तड़पैत हन। तो वह बीच एगो और बेहतरीन हमर खोरठा झूमर होन जो लोकगीत होन, ई लोगों के द्वारा जो गाया हुआ जो पीढ़ियों दर पीढ़ी चलल आए रहा है वो गीत होन। और एकर में एक जे युवा अवस्था, प्रौढ़ावस्था और उनकी वृद्धावस्था, जो एक महिला है जो झारखंड की है, जो झारखंड के संस्कृति और परंपरा हो, ओकर में अखड़ा में जे एक यहाँ के जे लड़की है ओकर जे गीत के माध्यम से वर्णन करल है, वह हम तो इनके बीच में राख रहियन। कैसा ना नागपुर कैसा न डहरिया, कैसा न मालिनिक धिया, खेलते झूमरिया गे साजन। कैसा ना नागपुर कैसा न डहरिया, कैसा न मालिनिक धिया, खेलते झूमरिया गे साजन। आगे देखा, सुंदर नागपुर सुंदर डहरिया, सुंदर मालिनिक धिया, खेलते झुमरी आगे साजन। छुटलै नागपुर छुटलै डहरिया, मोरलै मालिनिक धिया, छुटलै झुमरी आगे साजन। जब अखरा में बाल्यावस्था में रहे तो उ अपन सपना देखो कि कैसन नागपुर भेते, और जब युवावस्था में रहे, जब शादी हो जाए तो वो बोले सुंदर नागपुर है, सुंदर डहरिया है। और जब वृद्धावस्था में आवो है, मृत साया स्थिति में आवो है, तो ओकर में यह गीत है, अखरा उनखर बिन सुना हो जाए। तो यही इस गीत मधुर पंक्ति हलन। झारखंड में खोरठा भाषा एक समृद्ध भाषा के रूप में है, और इस भाषा के सबसे बड़ा हम इनके सामने एक परिस्थिति है कि भाषा के हम इन एकेडमिक कैसे बनाइए। हम इन इस तरह के कार्यक्रम कर लगन, कार्यक्रम भी होतन, सफल भी हो जितन, लेकिन जब हम इन घर में बात करबा तो लाज लागतन, शर्म लागतन। इसलिए देश दुनिया में जिस तरह के बदलाव हो रहा है, उतरी हम इनके भाषा में भी बदलाव होना है। शोध जितना से जितना शोध भेतन, और इस शोध जितना बेहतरीन ढंग से भेतन, उतना ही भाषा के उन्नत भेते। और एकेडमिक बनावे वास्ते नित नए हम इनके शोध करना हो। जे जनमानस के गीत है, जे आज तक छुपल है, ओकरा हम इनके लाने के दरकार है। और इस जे जनमानस वाली जे बात होन, इस तरह के जे प्लेटफॉर्म जे संदीप बाबू और उनका टीम के माध्यम से हर जे खोरठा कथाकार, साहित्यकार, गीतकार सबके देवल जा रहा है, इस तरह के प्लेटफॉर्म देवे के दरकार है और इस भाषा और संस्कृति के बढ़ावे के दरकार है। धीरे धीरे हम इन अपन भाषा से भी दूर होल जा रही है। जिस तरह से खेती किसानी एकदम धीरे धीरे छूटल जा रहा, आदमी खेती गृहस्थी से दूर होल जा रहा है। जैसे जैसे खेती गृहस्थी से दूर होबा, अपन भाषा और संस्कृति जो लोकगीत होन ओकरो से दूर होते चल जीवा। चूँकि जब औद्योगिकरण भेतन तो सारी चीज़ें जो होन सेवा क्षेत्र में बदलते जीतन, और सेवा क्षेत्र जे होन वो ओकर से बचे वास्ते हम इनके एकेडमिक रूप से ही भाषा संस्कृति के ही संरक्षित करना होन। आज सबसे बड़ा जे मूल बात होन ओकर में हम इन इस खोरठा भाषा के उन्नत करे वास्ते शोध पर विशेष ध्यान देवे खोन, और यही सब बात के लेके हम इनके आगे बढ़े खोन। और आज के जे हमर इस तरह के जे कार्यक्रम हलन, हम इस कार्यक्रम में जितना देखवैया झन हा सबके हम जोहार बोलो, और खास करके इस टीम जे प्लेटफॉर्म हमरा दिले थुन उनका टीम के पूरा आभार प्रकट करो हियन। और भाषा और संस्कृति के बढ़ावे वास्ते शोध पर सबसे ज़्यादा बल देवे के होन, और यही हम सबके धन्यवाद और आभार प्रकट करते हुए आज के इस कार्यक्रम के समाप्त करे के घोषणा करो हियन। धन्यवाद।